बोलिए छठी मैया की। और चलिए एक भजन को आप लोगों ने बड़ा प्यार दे रहा है, तो चलिए कहना है क्या कि सब फलवा तो लैला बलम जी उखिया काहे न लैली हो। अरे सब फलवा तो लैला बलम जी उखिया काहे न लैली हो। अरे कैसे कि हम मंगनी पियर सड़िया सुटवा काहे लियली हो। कि सब फलवा तो लैला बलम जी, सब फलवा तो लैला बलम जी किया